سائیں جن وہ کمبل ہوئی وہ کمبل سائیں جن کے دنوں مہمان سائیں سنگے جس تانگی بخارا تانگی تکلیف ٹھیک ہے تانگی وڈی ضرورت ہے کمبل فرمائنا مجھے مرشد جو کلو آئے مجھے گھر آئے مجھے رات میں گزری تو مہمان آئی کمبل پھولے لیکن سڄی رات سائیں جن پان سیء میں ڏکंदा رهيا پر کمبل نہ کھلي انا طبیعت سائیں جن ٹھیک ہے انہیں چیزوں پیر بھائی سبحان اللہ پیر بھائی دکھ بھائی صورت ایک ॿिए सां हमदर्दी ایک ॿिए सां ईसार ऐं हिक ॿिए जे लाइ दिलि में मुहबत पाण खे तकलीफ़ ॾेई बि ॿिए खे राहत पहुचाए इहे माण्हू फ़क़ीरी में कामयाब थींदा जेके हिक ॿिए जी गिला कनि हिक ॿिए सां सड़ंदा रखनि बोझ रखनि हसद रखनि कीनो रखनि हिक ॿिए जी बदख़्वाही कनि इहे कॾहिं बि कामयाब न थींदा محمد رسول الله والذين معه أشداء على الكفار رحماء بينهم محمد اللہ جو رسول آہے صلی اللہ علیہ وسلم जेके हुन सां गॾु आहिनि साईं जा साहबी काफ़रनि खे सख़्त में पाण में वॾी बाझ रखंदा रहमा बैनहुम हिक ॿिए में वॾो रहम वॾी बाझ वॾी शफ़क़त रखनि इहा क़ुरानी तालीम आहे जेका मदीने वारे साईं पंहिंजे साहबनि खे सेखारी हिक ॿिए जे लाइ रहम हुजणु शफ़क़त हुजणु दिलि में नरम गोशो हुजणु हिकिड़े माण्हू खे ॾिठा साईं हेॾी कावड़ नहीं मरदी तेरी कावड़ नहीं मरदी ए जेके फ़क़ीर पंहिंजे कोल वेठे इन्हां जी कावड़ नहीं हुई कंहिंखो चूंडड़ी मार तुझे भॼण जी कमी जे पहुच वेसन त चीर सटे भई ए मेरे कोल बैठे आहिनि कंधारी ॾेंभू बैठे आहिनि हिते अजीब ॻाल्हियूं साईं जन बयानु फरमाईंदा ख़लीफ़नि जूं पार्टियूं ठहियल हूंदियूं हिकिड़ा हिकिड़े पासे ॿिया ॿिए पासे उहो जो हुन धुर जो उन वरी मानी पूरी न ॾींदा हंध न ॾींदा विकिरो न ॾींदा जेके जन ते पीर साईं जन जी वधीक महिरबानी हूंदी हुई उन्हनि सां वरी उहो पुराणा ख़लीफ़ा वॾो हसद रखंदा हुआ जन उहो हसद रखियो उहे ईअं ई बर्बादु थी विया हलिया फिराए न सघिया जन ख़ुलूस सां मुहबत सां वक़्तु गुज़ारियो उहे मुर्शिदनि जो पैर वठी विया वञी दरगाहूं खोलियूं वञी लखनि खे रंग दीन साईं जन फरमाया कि मिठा साईं जन जी मूं सां वॾी मुहबत तमामु घणी मुहबत हूंदी उहो ख़लीफ़ा असुल न ठहंदा जेकॾहिं
جو مانی जे लाइ वञनि लंगर त पीर जो आहे पर उहो नांगरी जेके हुया उहे वॾे केॾी केॾी पार्टी हूंदा इहे हींअर थींदा नथा करनि पोइ साईं फरमाए त मुंहिंजो को फ़क़ीर वञे मानी वठण जे लाइ वञे के पंहिंजो मानी न ॾियनि हिकिड़े भेरे फ़क़ीर मानी वठी आयो वरी उहो ॿियो फ़क़ीर हुनजे जज़्बे जे बहाने करे अलाह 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 करे ईंदो धकु ईंदो मानी जज़्बो कोन बुज़ुर्ग मानी किराइण खे कहिड़ियूं अजीब शहारतूं कंदा हिकिड़ो फ़क़ीर हो काछे जो उहो वियो उते नांगरी कंहिंजे लाइ थो वठी मां पाण महिमान आहे तुंहिंजे लाइ थो वठां मुंहिंजी मानी ॾी पोइ वठी जॾहिं ॿाहिरि निकितो त ख़बर अथई मानी कंहिंजे लाइ थो वठी वञा साईं बाबा साईं पिला जो नालो उनजे लाइ वठी वञो ऐं चई निभागा वरी अचिजे तूं ॿियो केरु पिला साईं कंबर वारा साईं गुलाम हुसैन शाह उन सां मुंहिंजी मुलाक़ात ॿुधायो मां नओं मुरीद थियुसि वरी पीर छा साईं मूंखे घणी शफ़क़त थी साईं मूंखे ख़िलाफ़त ॾिनी पुराणा ख़लीफ़ा मूंसां न ठहंदा मूंसां हसद रखंदा फरमाईंदा तव्हांजा वालिद साहिब उहे मां दोस्त हूंदा तव्हांजा वालिद साहिब मूंखे यानी कलाकनि जा कलाक सम्झाईंदा त तव्हां ख़लीफ़नि जी ॻाल्हि ध्यान में न आणियो असां जंहिं जवान जा ग़ुलाम आहियूं पोइ साईं फरमाइनि पिया त तव्हांजे वालिद साहिब जा मूंखे थोरा आहिनि न त मूंखे हिकिड़ो सैयद ऐं ॿियो वरी साईं जन जी महिरबानी बि हुई पोइ हे जो मूंखे घणो तंग कयो ख़लीफ़नि त मां छा दरगाह छॾे वञा हा पर तव्हांजे वालिद साहिब मूंखे कलाकनि जा कलाक वेही सम्झाईंदो हो वरी मूंखे तरीक़त जूं तसव्वुफ़ जूं ॻाल्हियूं ॿुधाईंदो हो मूंखे पोइ मज़बूत कयो तव्हांजे वालिद सुभान अल्लाह सुभान अल्लाह कहिड़े जवान एॾे वक़्त जे ज़माने जे गौस फयाज़ जी सोबत में रहण वारा फ़क़ीर ख़लीफ़ा उन्हनि में कहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं हूंदियूं हुयूं हिकिड़ो फ़क़ीर रहंदो हो आशिक़ मोहम्मद नालो पंजाब जो हुयो मिठा साईं रहंदो पोइ हिकिड़े भेरे पीर साईं ते नाराज़ थी पिया कंदा दरगाह जा जेके इंतिज़ाम करण वारा हुआ उहे ॿ हूंदा ख़ासि ख़लीफ़ा हिकिड़े जो नालो अमीर दीन हूंदो ॿिए जो नालो आशिक़ मोहम्मद इहो आशिक़ मोहम्मद ॿियो हू आशिक़ मोहम्मद उहो पंजाब जो उहो ॿियो हुयो जंहिंजे साईं नाराज़ साईं जन नाराज़ थिया त सॾु कयो अड़े आशिक़ मोहम्मद किथां आहे अमीर दीन किथां आहे हाज़िर किबला इंकू गोशमाली करो आशिक़ मोहम्मद इथां दरगाह ते रहिया पिया एझे कमु करेंदा हिनखे का तंबीह कयो हिनखे गोशमाली कयो हाज़िर थियो साईं जन ते हुकुम ॾिनो साईं जन बीठा हुजनि गुफ़्तगू हले पई हिक ॿिए में कन में थियूं त कुझु पंहिंजो कयूंसि हिन जी मरम पटी न त साईं जन जी कावड़ लही वेंदी थोरी देरि में साईं जन जी गुफ़्तगू हले पई उनखे छिके उहे ख़लीफ़ा ॿई वठी ॿाहिरि मुचड़नि जी मार कढियो मारे कुटे दिलि ते वरी हिते बीह साईं जन जा गुफ़्तगू हले पई बीठा साईं जन ॻाल्हियूं कंदे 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 फरमायो आशिक़ मोहम्मद अमीर दीन जी क़िबला भई ये जेको आशिक़ मोहम्मद असांजे पीर कुरैशी साहिब दा पुराणा ख़लीफ़ा फ़क़ीर
ہوں یہ دفعہ کو معاف چا کر دیو اگتے والے ایڑی غلطی نہ کرے تھی یہ دفعہ کو معاف کیا حاضر صحیح سبحان فقیرن میں حسد بھی تھیندو ہے کدے حسد کینو ظلمت یہ وڈو نقصان ہے الحسد یأکل الحسنات حسد نیکن کے یہ کھائی ونے تو سکل کاچن کے ڈیر کے باہ ساڑے ختم کیا یہ حسد مانو دے نیکن کے ساڑے دلائے ختم کیا تو فقیر ایک جیسا حسد نہ رکھنا کہ بغض نہ رکھنا کہ جیسا محبت ہو بلا جتنے ان کو غلطی کی بنی تو ان کے درد جرتے ہیں مثال کو غلطی کی گئی تو وہ دل میں رکھے ہوئے وہ بغض یہ لکھے میری بام ہوتی تو جھلے پیدا ایک میں کیوں کہو مجھے دکھ ہوتو ان کے روح برو گال بول کے معافی خلافی کی گئی دیکھا دل میں کینوں رکھے تو میرا دو خراب ہے اللہ تعالیٰ شرح کے لیے محبت سبحان اللہ